सबका के जोहार। आज हमने शरीर और शरीरटाके लेके किरकम खुश रहे लगी उटा के लेके आलोचना करबे। हमनी सामने जी जी है नाकि ओगना में हमने आज एखन के दिन खुश रहे लगी, कारण की होले आजकल सब कंपटीशन के युग हो गए। इटा लगी उटा लगी एटा नहीं होते ओटा नहीं होते, जेरकम नाकि एखन मोर साइकेल है, साइकेलटाके ভাল না লাগছে চালাই চালাই আনসা গেল। বাইক লাগি, বাইকটা যখন হয়ে যায় বাইকটা চালাই চালাই আনসা যাবই, তখনটা বাইকটা ভাল না লাগছে গাড়ি লবই, গাড়িটা ভাল না লাগছে ওরকম ওরকম करके এখন এখন हमनी के जौनटा नाकि बाँस घर है, बाँस घरटा पाका घर बनाबे, पाका घरटा ভাল না লাগছে RCC building बनाबे। तो ওরকম কিছুমান हमनी के सोच হইলা तो হয় লাগে, মানে हमनी के একটা नियमित रूप से हमनी के घर একটা লাগে और हमनी के दुचकिया বা চারটা नियमित रूप से वाहन একটা লাগে। আজকাল के মানুষ এরকমই হতে, মানে এটা ওটা এটা ওটা লিখলে চাহতে, মানে এটা নাই হতে ওটা নাই হতে, একদম মানে ধার ডুব যাচ্ছে, এরকম কিছুমান কাম করছেন মানুষকিনা। তো আজ हमने जे এগিনা কামাথি सब हमने के এখন के কামাল কিনা सब মিছা বলে। हमने जन किना নাকি কামাথি ওটা हमने কামাইক লাগে, কামাইকটাও মানা নাকি, কিন্তু জন কিনা কামাতি हमने नियमित रूप से हमने चलते যাবই, জীবন কাটাতে যাবই और नियमित रूप से हमने जीवन यापन करबई। ओटा के लगे हमने के एक्चुअली पैसा के दरकार, हमने कमाई के लगी और सब नियमित रूप से करब लगे। এখন এক একটা মানুষ আহে বহুত ধন দৌলত খোঁজে না, এখনে গাড়ি এখনে বাংলা এখনে RCC building থাক দেব, এরকম কিছুমান মানুষ রহে না। তো মই সবকে একটা বাত বলে যাচ্ছ, हमनी আজ আহি কাল নাকি ভগবান নাই করক, हमनी আজ ভালেই আহি ভগবান নাই করক কাল हमनी যদি কিবা একটা অকস্মাতে কিবা একটা হয়ে যাবে, তো हमनी के जितना गाड़ी बांग्ला धन दौलत उतना की হয়? हाँ হয় पारेला परियाल है, परियाल के वास्ते हमनी नियमित रूप से किবা একটা করে দেখলে हमनी करो একটা মন है हमनी করবে। তো কি হলে हमनी অভার हमनी के যেটা নাকি প্রাপ্য हमनी के ऊपर से हमनी অভার हमनी নাই ল'ব লাগে। और हमनी कखनो my बाप के दोषी ठहराइला, हमनी my बाप के दोष देला, हमनी के my बाप ईटा नहीं ले दिले, गाड़ी नहीं ले दिले, बाइक नहीं दिले, हमनी के my बाप हमनी के रास्ते माटी नहीं राख दे, हमनी के my बाप हमनी के my बाप हमनी के रास्ते कोनो नहीं कर दे, एरकम हमनी बहुत किबा किबी बोल के हमनी my बाप के दुखी बोलेला और हमनी किबा किबी my बाप के बोलेला। तो हमनी के मैं हमनी के राज भाई के सबकाई के बोलत এটা কিন্তু हमनी के भूल बोले के लगी, कारण हमनी के my बाप हमनी के सोनार कोन बेटा देहे, हमनी के सोनार कोन একটা शरीर देहे, तो हमनी ओटा में खुश रहे के लगी। आज तोहनी धनी धनी মানুষ গিনা के पूछा तो ও सब कोनो खुश ওসব বলবেন, তনি যাই के सबके घरे घरे जाके पूछा धनी धनी মানুষ গিনা के तनी खुश হা নাকি, ওসব বলবেন हमनी खुश नहीं কি, कारण মানে কি হলে এখন ওসবকে এখনো ওটা কম হয়ে আহে, ওসবকে এখন গাড়ি হয়ে গেলে তো গাড়ি হয়ে গেলে তো RCC বানাবই, RCC হয়ে গেলে তো আরো 4-5 মহলা উঠাবে উপর দিকে, ওরকম ওরকম ওসবকে সোচ আহে। আরো গাড়ি একটা হলে তো ওকে ভাল গাড়ি দামি গাড়ি একটা ওসবকে এখনো কম হয়ে যায় বলকে ওসব ওরকম রহে না। এখন চাকরিয়াল কিনা কিছুমান আহে, এটা চাকরি করে না বাবু কাম করে না, সেই বাবু কামটা ভাল নাই লাগছে কৰি কৰি আনচাই গেলি কিবা মাষ্টৰ কৰবই, সেই মাষ্টৰ কামটা ভাল নাই লাগছে পইচা অলপ কম হতে ইঞ্জিনিয়াৰিং কিবা কৰবই, ওরকম ওরকম বহুত মানুষ আহে। তো हमनी সঁচাকে কাকো খুশ নাই দেখি, কিন্তু हमनी এখন জনটা हमनी के জন কিনা নাকি গাঁও এরিয়া के জন কিনা মানুষ আহে, हमनी জনটা हमनी के रहे हमनी ওটা में खुश होइक लगी। এই দুনিয়াতে में কোনো মানুষই খুশ নাই খেব লাগলি। আজ मैं तोहनी के একটা ডাঙর ব্যক্তি মানে একটা ধনী ব্যক্তি একটা के नाम बोले जात, हमनी के भारत के नंबर 1 धनी মানুষ, हमनी के भारत के धनी स्थान में 1 নম্বর स्थान में है তোর मुकेश अंबानी। ও मुकेश अंबानी রকম মানুষটা জনটা है ওটা में खुश नहीं खे, तो हमनी ओकर तो कोनो नहीं, हमनी ओकर 0% नहीं मुकेश अंबानी के, कारण ओकर सब कुछ है, इंडिया के सबसे धनी মানুষ। तो वो सोचत है, वो एखनो जियो निकला है, जियो 4G निकला है, जियो 5G आरो एखन की की निकला है, ओकर प्लान इटाই है। मैं तो भारत के सबसे धनी মানুষ হলই, মই ওয়ার্ল্ড ধনী মানুষ কিরকম হম, ওकर ওটা একটা प्लान है। सोच को लाभ नहीं है। तो हमनी जौनटा में ही ওটা में खुश रही और हमनी ও ডাঙর ডাঙর মানুষ কিনা के माथा मार को लाभ नहीं है বা ওসবকে बात सोच को लाभ नहीं है। हाँ, একটা बात লাগে, हमनी কিন্তু ওসবকে কিছুমান পরামর্শ लेके काम करे के लगी, ওসব কিরকম से आग बढ़ के जेहन হয়। हमनी के पैसा के दरकार है, কিন্তু অতনাও যে দরকার नहीं के हमनी के। और हमनी के बहुत डबल धन दौलत रही হলো हमनी के चोराई मारी पीटी बा चोराई के हमनी के घर में ढुक के पैसा लूटी। तो हमनी के ओरकम हो गए नहीं के, हमनी एकदम मध्यवित्त हिसाबे रहे के लगी और हमनी मध्यवित्त लगी और सब दिन मध्यवित्त রকনে रहे के लगी। আর ওভার ধনী মানুষ হয়ে যাবে বা ওভার ধন দৌলত খোঁজে যাবে, তো हमनी के একদিন ডাকাত সাকাত কিবা কিবি हमनी के হয়। हमनी জনটা में আহি জনটা है এখন ওটাই খুশ রহে के लगी। আর हमनी ঘরটাকে চালাই কাস্তে হাজিৰা কাম কিবা বিজনেছ কৰে তো বিজনেছ কৰে के लगी, কিবা খেতি বাড়ি কৰে তো খেতি বাড়িটা में करे के लगी। तो हमनी के घर चले কাস্তে কিবা একটা লাগি, কিবা একটা हमनी के करके लगी हमनी যখন দুনিয়াটা में आई रहे के लगी। और हमनी के शरीर जौनटा है, वो शरीरटा लेके हमनी खुश रहे के लगी, कारण हमनी लेंगड़ा नहीं खी, आंधा नहीं, काना नहीं खी जे हमनी कोनो करे के नहीं पड़े, काम करे के नहीं पड़बे বা खेती करे के नहीं पड़बे, ওটাও নহয়। हमनी के माय बाप जौनटा दे ওটা में हमनी खुश रहे के लगी। और हमनी कखनो माय बाप के दुखी देব नालागे, हमनी माय बाप के কখনো ভুল বলবো না লাগে যে हमनी के মা এইটা নাই করলে, মোর মা বাইক নাই কিন দিলে, মোর মা সাইকেল নাই কিন দিলে, মোর মা हमनी के रास्ते माटी बाड़ी নাই রাখ দিলে, हमनी के रहे কাছে মাটি নাই রাখ দিলে, ওটা हमनी माय बाप के বলবো না লাগে। हमनी के माय बाप जन्म दे है, हमनी के माय बाप ডাঙর দীঘল করলে और पढ़ा लिखा करे, কিছুমান के पढ़ा लिखा करे पड़ले तो पढ़ा लिखा करवाले जितनाटा पारले। और हमनी माय बाप के उतना जोर नहीं देব लगे। तो माय बाप हंसा के भगवान समाने होइला। माय बाप जौनटा दे ওটা में हमनी खुश रहे के लगी। ওটাই बोल के মই আজকে जौनटा নাকি বলিব লগিয়া এতনা में আদায় করত। মোর ভিডিওটা ভাল লাগলে হলে লাইক, কমেন্ট, শেয়ার আর সাবস্ক্রাইব করে দেবা। जौनटा নাকি লাল বটম লাল লিখল রহলা সাবস্ক্রাইব बोल के, ওটা সাবস্ক্রাইব করে দেবা আর নোটিফিকেশন অল बोल के दे देবা। হলে মোর আঘু দিকে আরও আনে वाला जौन কিনা নাকি ভিডিও ওগনা তহনি আগুয়াই के পাবা। জহার।